डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज सुणो सा भाड़खा ठिकाणा रे सिद्ध जोगेश्वर महात्मा जरणानाथ जी री कथा। तो राम जी थाने राजी राखे के बाड़मेर जिले री शिव नगरी रे मांय मानसरोवर री पाळ तळे अवधूत जोगेश्वर नवनाथों रो नाथ बाबो गरीबनाथ जी धूणो तपे। आप रात ने शिव रुके और दिन भर नागड़दा मठ में रुके। नागड़दा में बापजी रो धूणो और गायां, भैंस्यां, घोड़ा आज सांगोपांग अखाड़ो। अलख निरंजन आदेश, आदेश री रणुकार पड़े। प्रभात बेळा में पांचजन्य री रसीली रुड़की रे सागे चराचर जीव जगत चेतन वे जावे। कुचालां भरता कुरंगड़ा, कलरव करता पंखेरू, मानसरोवर रे हबोळों सूं केळ करता जळ रा जीवड़ा, सप्तम सुर में डरड़ातों डेडरियों री सरगम रे सागे वाटिका में खिलते फूलों री महक सूं गरीब आश्रम गरणाय रह्यो। जोगेश्वर बापजी गरीबनाथ जी कमंडल में जळ भर मानसरोवर रे कोंठे कोंठे वन विहार सारूं रवाना हुआ है। कोस भर माथे मगरिया री ढाळ में एक काळजो कांपे जेड़ो दरसाव देख बापजी थाबकोणा। अरे, ओ कांई? एक अचेत लुगाई और उणरे आंचल सूं अटकेलियों करतो 6 महीना रो एक अबोध बाळक। बापजी नेड़ा जाय अणजाण स्त्री री नाड़ तपासी। ओहो, बात तो बीती। बापजी ने सगळो माजरो समझतां देर नी लागी। दयाळु महात्मा जी रे हिये में एक वराळ उठी, हे राम, अकाळ री मार सूं लोगों रे मोय मिनखचारो ही मर गयो है। आ बो ई लुगाई है जिण रात ने पेट पाळण खातर सिंध जावण वाळे जत्था रे सागे मठ में रातीवासो लीधो हो। पापी पेट रे उतावळापणा में संगत रा चोर मानवी इण मांदी लुगाई और अबोध बाळक ने मरवा सारूं छोड़ और नाय गया। जोगेश्वर गरीबनाथ जी मृत मां री छाती सूं चिपट किलकारियां करते मासूम ने बाजुओं में उठाय लीधो और आपरे चेलों ने हेलो पाड़ उण अबळा रो छेलो संस्कार कर अनाथ बाळक ने आपरी कुटिया में ले आया। बापजी आपरी अंतर्दृष्टि सूं पतो लगायो के खतरनाक जंगली जनावरों रे इण जंगलात में रात भर आपरी मृत मां रे सागे जीवतो रेवण वाळो ओ बाळक कोई वरदाई माया है। जंगल में मिलणे सूं बापजी उण बाळक रो नाम राख्यो जरणो। वा सा, सामरथ महात्मा जी आपरी योग शक्ति सूं वाटकी ऊपर बाळक रो पाळण पोखण कर सांगोपांग उछेर कीधी। बगत परवाणे टाबर रो नाम राखीज्यो जरणानाथ। बाळपणा सूं ही जरणानाथ धीर, गंभीर, कर्मशील, सुसंस्कारी, आज्ञाकारी और सेवाभावी चेला रूप में गुरुजी रे मन भाय गया। 10-12 बरस री उम्र में गुरुजी आपने गायों चरावण री जिम्मेदारी दीधी। गौ माता और गुरुजी री सांवठी सेवा रे सागे आप सुबह शाम घंटों तांई शंकर भगवान रो सिमरण किया करता हा। एक बार हिमालय री बर्फीली गुफाओं में रेवण वाळे साधुओं रो एक जत्थो चौमासो करवा सारूं नागड़दा री थळियों में आय झंडा गाड़्या। महात्मा गरीबनाथ जी तो अंतर्जामी हा, सो आपरी योग माया सूं जाण गया के आ साधु कोई साधारण मानवी नी है। आप श्री साधुओं ने गूढ़ी छियां वाळी रमणीक जगह में डेरो दिराय जरणानाथ जी ने वांरी सेवा में लगवाय दीधा। वा सा, गुरुजी री आज्ञा मुजब जरणानाथ नित नेम सूं रमते जोगेश्वरों ने दूध पुगावे और सांगोपांग सेवा चाकरी करे। जरणानाथ जी री सेवा सूं साधु घणा मोदीज्या और चौमासे री छेली रात मंडली रो मुखियो बोल्यो, बच्चा, हम तुम्हारी सेवा से बहुत प्रसन्न है। कल हमारा चौमासा पूर्ण होगा और सूर्योदय से पहले हम यहाँ से चले जाएंगे। थोड़ा जल्दी आना, कुछ देना है। ब्रह्म मुहूर्त में साधुगण आपरा झोली डंडा संभाळ जरणानाथ जी री बाट जोवण लाग्या। पीळो बादळ वे गयो, पण जरणानाथ नी आयो। तद साधु महात्माओं आपो आपरी तपस्या रो अंश एक बांसुरी में आरोपित कर बांसुरी ने सेवण घास रे बूंठे में रख दी और वठे सूं रवाना वे गया। थोड़ी देर में जरणानाथ जी आय देखे तो डेरो सूनो और पछतावे रा आंसूड़ा ढुलकावता थका हाक बाक वे अठे उठे देखण लाग्या। इतेक में आपरी नजर सेवण रे बूंठे में राख्योड़ी बांसुरी माथे पड़ी। आप श्री ज्यों ही बांसुरी ने ले अर आपरे अधरों सूं लगाई तो एक फूंक रे सागे अंतस में सहस चांदणो होयो और तीन लोक री माया सूझण लागी। चमत्कारी बंसरी ने ले आप मठ आया और सिद्ध नाथ जी ने डंडोत कर बैठा। तो बाप जी गरीबनाथ जी पूछ्यो, अरे झरना, अब क्या करना, कुछ पाया के नहीं? झरनादास जी पड़ुत्तर दीदो के सामरथ बाप जी, आपरी कृपा सूं सब कुछ मिल गयो है। सिद्ध जोगेश्वर झरनानाथ जी कई चमत्कार बताया। गुरु रे आदेश सूं कड़ाह में 1.25 किलो लापसी बणाए आखी बस्ती ने जिमाई। गुरु भाई चेलों री अणुखड़ाई देख रातों रात बळद गाडीणो लाय मठ रा सगळा घड़ा पालर पाणी सूं भरवाई दीधा। एड़ा चमत्कार देख एक दिन गरीबनाथ जी बोल्या, अरे झरना, सीधो पो कांई? झरनानाथ जी जवाब दीधो, बाप जी, आप कहो हो, कृपा सब आप गुरु महाराज री है। वा सा, भाडखा री सींव माथे कोटड़ा और बिसाला रे बिचाले तचातच हाले। भाडखा कने काठिया गेहूं निपजावण वाले 100 हळ रे गेहूं माथे हक जतावण सारू कोटड़ो और बिसालो आपस में कूटीजे। बातड़ी बाप जी गरीबनाथ जी कने पूगी, तद बाप जी झरनानाथ जी ने कह्यो के झरना, थू भाडखे जा, वठे कोटड़ो और बिसालो कूटीजे रह्यो है, वांरो निवेड़ो करवा दे। गुरु आदेश मुजब आप झोली डंडा उठाए बैलगाड़ी में सवार वे भाडखा री देश रवाना हुआ है। मार्ग में चालता चालता एक जगह बाप जी रो चिमटो बैलगाड़ी सूं हेठो गिर जावे। बाप जी झरनानाथ जी बैलगाड़ी रुकवाए उतर जावे और वठे ही चिमटो रोप केवे के आपणो डेरो अठे ही रेवेला। चेला बोल्या, बाप जी करो कांई हो, अठे रन रोई में कठे पाणी रो ही पतो कोईनी, कम सूं कम बस्ती लग तो चालो। बाप जी बोल्या, मने गुरु जी रो आदेश है, अठे सूं आगे एक पग नी भरूं। थे लोग ओ कमंडल ले और दखण में जाओ, थने पाणी मिलेला। चेला ज्यों ही दिखणाद में रवाना हुआ, वोने चांद रे चांदणे गाय रे खुर जिते खड्डे में पाणी रो चिलकारो नजर आयो। चेला खुद पाणी पीधो, बैलों ने पिलायो, कमंडल भर्यो, पण पाणी तो बढ़तो ज गयो। ओ चमत्कार देख चेला तो छकड़ी गम वे गया और वठे एक नाडियो बणायो, जको आज अखूट पाणी रो निवाण चांदण तलाई नाम सूं वाखीजे। बाप जी चींपट रोप वठे धूणो धुखायो, जठे आज जोरदार मठ ठिकाणो है। सिद्ध जोगेश्वर झरणादास जी दिन उगे कोटड़ा और बिसाला रे मौजीज लोगों ने बुलाए बातड़ी कीधी। आपरो चिमटो फेंक छेड़ो तय कीधो। रोज री कलह सूं तंग आए बाप जी रे केवण सूं वो लोगों झाड़ीसर गेवाळ समेत 8 कोस उत्तर दखण और 5 कोस पूर्व पश्चिम री जमीन भाडखा ठिकाणा ने समर्पण कर दीधी, जिणसूं हरमेशा री कलह मिट गई। कोई तो यूं ही केवे के रात रात रे पेटे बाप जी री भैंस इतनी जमीन ऊपर फिरे आई ही। वा सा, एक बार एक आखरी फकीर री चुगली ऊपर जोधपुर महाराजा राम सिंह जी मारवाड़ रे सगळे बाबों ने बुलाए और हुक्म दीधो के कै तो कोई कळामत बताओ, नीतर चूने री घटियों पीसो। बाबों कह्यो, म्होरे कने तो कीं विद्या नी है, पण म्होरा गुरुजी झरणानाथ जी भाडखा में रेवे, बो जरूर कळामती जोगेश्वर है। महाराजा बाबों ने चूना री चक्कियों में लगाए दो घुड़सवार भाडखा भेज हुक्म दीधो के झरणानाथ दरबार में हाजिर होवे। दरबार रो फरमान देख झरणानाथ जी आपरे सिद्ध चेला चंपानाथ जी ने कह्यो के चंपा, म्हारे अबार ध्यान समाधि री साधना चाले रही है, थू जा जोधपुर दरबार में और वठे कोई अबखी पड़े तो मने हेलो पाड़जे। वा सा, सिद्ध जोगेश्वर झरणानाथ जी आपरी कळामती शक्तियों आपरे चेला चंपानाथ जी में आरोपित कर और ध्यान मगन वे गया। चंपानाथ जी आपरी योग माया सूं घुड़सवारों सूं पहला ही जोधपुर पूगा और दरबार में हाजिर वे कह्यो के मूं जोगेश्वर झरणानाथ जी रो भेजोड़ो आयो हूँ, आदेश करो हुकम। महाराजा राम सिंह जी बोल्या के आपरे कने केड़ी कळा है, बताओ। चंपानाथ जी पड़ुत्तर दीधो के हुकम, आपने केड़ी कळा पारखणी है। तद महाराजा फकीर ने बुलायो और आपरी कळा प्रगट करवा रो हुकम दीधो। फकीर सिद्ध चंपानाथ जी रो भड़कतो चेहरो देख डाफाचूक वे गयो। तद चंपानाथ जी कह्यो के आपां तो मासात भाई हां, मूं फकीर अर थूं ही फकीर, तो झोड़ किण बात रो? पण अहंकारी फकीर नी मान्यो अर केवण लाग्यो के थारे कने कीं विद्या है ही कोयनी, तो बतावेला कांई? तद चंपानाथ जी पड़ुतर दीधो के हे फकीर, पहला तू कळामत बता, पछे मूं बताऊं। फकीर आपरी अजरख खुले कुआ ऊपर ढाळ, चारूं ही पल्ले सुपारियां मेल अर नमाज पढ़वा लाग्यो। फकीर नमाज पढ़ ज्यों ही कुआ सूं नीचे आयो, चंपानाथ जी बोल्या, आय जोगी जरणा, अर कुआ ऊपर आपरी चादर ढाळ दी, चारूं ही पल्ले मूंग रा दाणा मेल, ओम नमः शिवाय जाप जप अर नीचा आया। अबे चंपानाथ जी फकीर ने कह्यो के भाई फकीर, आओ आपां रिळ-मिळ आटो पीसां, धून पंती थारी। के तो गाळा ओर अर के पछे घरटी चला। फकीर कह्यो, मूं तो गाळा ओरीश। चंपानाथ जी कह्यो, आय जोगी जरणा, अर जोधपुर शहर री सगळी घटियां चलवा लागी, पण फकीर इत्ती सारी घटियां में धान नी ओर सक्यो। चंपानाथ जी कह्यो, जोधाणनाथ, भगवान धारी बाबों सूं चूने री घटियां मत पिसाओ अर वाने कैद मुगत करो। अबे फकीर एक नवी चाल चली। आपरी टोपी आकाश में उड़ाय केवण लाग्यो के सामरथ वे तो इण टोपी ने हेठी उतार। चंपानाथ जी आपरी खड़ाऊ फेंक अर टोपी ने मार मार हेठी उतारी अर फकीर रे माथे में खड़ाऊ री चोटां पड़णी चालू वेगी। फकीर कूक्यो अर महाराजा रे सामो कुरळावण लाग्यो, या अल्लाह मुझे बचाओ, मेरी जान जा रही है। दरबार राम सिंह जी चंपानाथ जी ने अरज कीधी के बाप जी, आप वाकई सामरथ हो, अबे इण मूर्ख मुल्ला ने माफी बख्शाओ। बाप जी उण फकीर ने वठे ही एक भाटे सूं चिपकाई दीधो अर केवण लाग्या, हे राजन, और कोई कळामत देखणी चाहो कांई? महाराजा कह्यो, धन्य हो थारी करणी सिद्ध जोगेश्वर, अबे आपरी माया ने आप समेटो। फकीर हाथा जोड़ी करतो थको डाडण लाग्यो के जीवत दान द्यो बाप जी, आज सूं आगे कदेई भगवान धारी बाबों री ठिठोली नी करूंला। वा सा, इण कळामत सूं खुश वे महाराजा राम सिंह जी सगळे बाबाओं ने कैद मुक्त कर दीधा। महाराजा जी 50 तोला सोना रा सिंह मुखा दो कड़ा, मर्दाना सोवन कंठी, शैली सिंगी, जंजीरी, हीरा पन्ना जड़ित दर्शन कुंडल, मुंदरड़ा समेत भाडखा अर सोइतरा गांव री जागीरदारी रो तांबा पत्र भाडखा ठिकाणा ने लिख दीधो। सिद्ध जोगेश्वर जरणानाथ जी आपरी परोपकारी जिया जूण में कई दीन दुखियों रा संकट काट सेवट उमर परवाणे आपरे पाटवी चेला श्री जीवणदान जी ने गादी बिठाय खुद जीवत समाधि लीवी। नाथ जी री समाधि ऊपर छतरी बणावण सारू श्री महंत जीवणनाथ जी और गुरु भाई चंपानाथ जी पीळो पत्थर लेवण सारू जैसलमेर गया। जैसलमेर खाण रे कामदारों कह्यो के भाटों सारू धोण चुकावणो पड़ेला। तद चंपानाथ जी आंख्यां मूंद गुरु जरणानाथ जी रो ध्यान कर आवाज लगाई, आय गुरु जरणा, चल पत्थर भाडखा ठिकाणा। सगळा घाडू भाटा चंपानाथ जी री घोड़ी आगळ कोंबड़ी रे एक इशारे सूं लुढ़कण लाग्या। इण बात री खबर जद जैसलमेर महारावल मूलराज जी द्वितीय ने पड़ी तो सिद्ध जोगेश्वरां ने हाथ जोड़ निवण कर और कामदारां ने आडे हाथों लीधा। ठिकाणा रे मांय जैसलमेर भाटा री छतरी और कलात्मक कामकाज मठाधीश श्री जीवणनाथ जी विक्रम संवत 1830 में करवायो। मारवाड़ रे मांय सिद्ध जोगेश्वर जरणानाथ जी रो ओ ठिकाणो घणो चावो ठावो है। परिसर रे मांय सगळे गादीपतियों री छतरियां, जरणेश्वर महादेव नांव सूं भगवान भोलेनाथ रो आलीशान मंदिर, बांकल मंदिर, हिंगलाज मंदिर, नागणेचिया मंदिर बण्योड़ा है। आज इण ठिकाणा में श्री महंत योगी श्री श्री 1008 श्री दौलतनाथ जी महाराज गादी तपे। जोगी जरणानाथ जी रे बाद और दौलतनाथ जी सूं पहला 16 सिद्ध इण तपतेज तखत तप्या और शिवलोक सिधाया, जिणरी विगत इण भांत है। सर्वश्री 1008 श्री महंत क्रमशः जीवणनाथ जी, चंपानाथ जी, शंभूनाथ जी, कुमेरनाथ जी, जोरनाथ जी, बबूतनाथ जी, किशननाथ जी, मानसनाथ जी, गुमाननाथ जी, मेघनाथ जी, लक्ष्मीनाथ जी, जुगतनाथ जी, चुतरनाथ जी, पूर्णनाथ जी, भूपतनाथ जी और हेमतनाथ जी। आं सगळे सिद्ध जोगेश्वरों री छतरियां ठिकाणा परिसर में थापित है। योगीराज श्री दौलतनाथ जी महाराज 24 सितंबर 2015 सूं इण ठिकाणा में श्री महंत री गादी बिराजे। आप 10 वर्षों रे मांय मुख्य प्रोळ, झरणेश्वर महादेव मंदिर, छतरियां, भवन मरम्मत आद रो चोखो काम करवाय सांगोपांग विकास और विस्तार करवायो। हर सोमवार ने अठे सांगोपांग मेळो भरीजे। आखे मारवाड़ री आस्था रो ओ ठिकाणो बाड़मेर जिला मुख्यालय सूं 10 कोस जैसलमेर हाईवे रोड 68 ऊपर आयोड़ो है। एक काळजयी दूहो आज इण अवधूत ठिकाणा री कीरत बखाणे के भलो चुणायो भाडखो कर कर लंबा हाथ, अवल जोगेश्वर आपने रंग हो झरणानाथ। एड़ी बातां ख्यातां आपने आगे सुणावता रेवांला, तो देखता रहीजो सा आपरो सुरीलो साहित्यिक चैनल डिंगल रसावल। धन्यवाद।